जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और अभी जाने वाला हूँ मैं मंदिर। तो चलो संगवारी हो, कौन सा मंदिर जाने वाला हूँ आप मन ला पता चलही। मोला बहुत मन होत रहिस हे संगवारी हो मंदिर जाए के। तो चलो चलथन, सबसे पहले आप मन ला भगवान जी के दर्शन करा देत हूँ, ओकर बाद आप मन से बहुत सारा गोठ बात करहूँ बैठ के। तो संगवारी हो, हमन अभी आ गे हन फाइनली राम मंदिर और हमन दर्शन करके बैठे रहे हन दोनों कोई। फिर हमन ला मिलिस हे कुछ सब्सक्राइबर संगवारी मन हा यहाँ पे, ये दीदी मन हा, ओकर लइका मन हा, फिर ओकर लइका मन साथ में गोठियात रहों संगवारी हो, इतना प्यारा प्यारा मस्त बात करत रहिस हे मन हा। और ये दीदी मन से मिलके मोला बहुत ज़्यादा अच्छा लगिस हे संगवारी हो, ऐसे लगत रहिस कि मैं बहुत दिन से जानत हों ये मन ला, काबर कि ये मन बहुत अच्छा अच्छा बात करत रहिस हे वे मोर साथ, बोलत रहिस कि तोर व्लॉग बहुत अच्छा लगथे, वो पूरा तुम्हर फैमिली के व्लॉग ला हमन देखथन करके। और लइका मन वैसे भी मोला बहुत पसंद है संगवारी हो, तो एकर मन साथ में बहुत ज़्यादा बात करत रहूँ कौन से क्लास में पढ़थो करके। तो संगवारी हो, मंदिर आए रहों मैं हा, तो दीदी मन मिलिस हे और बहुत सारा बात करे हन मिल के, एकदम अच्छा लगिस मोला। तो कुछ बोलना चाहत हो दीदी? जय जोहार संगवारी हो, बहुत अच्छा लगथे दीदी ब्लॉग हा, और गुड न्यूज़ ला सुन के बहुत खुशी। Thank you. मतलब मन एकदम ना इमोशनल हो गए रहन, कथे संगवारी हो मोर ब्लॉग देख के आप मन बहुत झन कमेंट करत रहो ना, दीदी हमन इमोशनल हो गए रहन, तो यहू मन इमोशनल हो गए रहन करके बतात रहिस हे। और एदे लइका मन घलो शर्मा गए। तो चलो संगवारी हो, दर्शन वर्शन हो गए, घर जाबो। ठीक है दीदी, आप मन से मिलके बहुत अच्छा लगिस। तो संगवारी हो, यहाँ दर्शन करे के बाद राम मंदिर के जस्ट पीछे में शंकर जी के मंदिर है, वहाँ भी दर्शन करे हन। और देखो संगवारी हो, इतना खूबसूरत छवि अंजना माता और बाल हनुमान जी के। तो एकरे दर्शन करे बर आए रहे हों संगवारी हो, मैं बहुत दिन के एकर दर्शन करना चाहत रहे हों। तो फिर हम दोनों कोई यहाँ अंजना माता और बाल हनुमान के दर्शन करे हन संगवारी हो। अगर आप मन राम मंदिर जाहू तो ये मंदिर में जरूर जाना संगवारी हो, इतना अच्छा लगही ना ये छवि ला देख के आप मन ला। पवन पुत्र हनुमान की जय। और एकदम थकावट लगत हे मोला, एकदम सांस आजकल फूले लग जथे मोर जल्दी जल्दी। तो संगवारी हो, ये वाला सूट के बारे में सबसे पहले बता देथों आप मन ला। अभी भी पहनों तो बहुत झन कमेंट करही, मोला पता है कि दीदी ये वाला सूट ला कहाँ से खरीदे हस करके। ये सूट ला सब कोई बहुत ज़्यादा पसंद करथे और वाकई में बहुत ज़्यादा प्यारा है संगवारी हो ये सूट हा। मोला खुद पर्सनली बहुत ज़्यादा पसंद आथे एकर कलर भी हा। तो संगवारी हो, ये तो मीशो के हरे और एकर ना वीडियो डले हुए है संगवारी हो, सूट कलेक्शन वाला जो मोर वीडियो है ना, ओमे एकर लिंक भी डले हुए है, तो आप मन हा जाके वहाँ से देख सकते हो संगवारी हो, एकर लिंक डले हुए है। एकर लिंक मिलही ना तो मैं नीचे डिस्क्रिप्शन में डाल दूहूँ, तो आप मन जाके देख लेना। तो संगवारी हो, मैं गे रहे हों राम मंदिर, जैसे कि आप मन देखे हो। और राम मंदिर में संगवारी हो, जो पीछे हनुमान जी के मंदिर है ना, जानकी माता जेला गोद में ले हे हनुमान जी ला, वो वाला मोला देखे के बहुत ज़्यादा मन रहिस हे। तो वही ला दर्शन करे बर गे रहे हों संगवारी हो, काबर कि मोला बहुत ज़्यादा मन होत रहिस हे। संगवारी हो, आप मन ला ना बतात हों कि जब मैं प्रेग्नेंट नहीं होए रहे हों ना, मोला गुड न्यूज़ नहीं मिले रहिस हे, तो भी मोला ऐसी ना, मतलब ऐसी बहुत सारा कुछ कुछ वीडियो देखों इंस्टाग्राम में और कहीं कहीं यूट्यूब में, मैं सिर्फ ऐसी टाइप से रिलेटेड वीडियो ज़्यादा देखों। तो मैं बोले कि जानकी माता है ना, बाल हनुमान ला अपन गोद में उठाए रथे ना, वैसी वाला के दर्शन करना चाहिए। और बहुत सारा चीज़ मैं करे हूँ संगवारी हो, जो मन ला आगे मैं आप मन ला बताहूँ, शेयर करूँ। बहुत झन संगवारी मन मोला बहुत ज़्यादा पूछथे, इंस्टाग्राम में भी पूछथे, दीदी आप मन का करे हो, का नहीं करे हो, बताओ, कौन सा हॉस्पिटल गए हो। तो सबसे फर्स्ट बात तो आप मन ला यही पास क्लियर कर देथों संगवारी हो, हमारे में बहुत झन ये सब चीज़ ला यकीन भी नहीं करे कि बस भगवान के दर्शन करे से और भगवान के उपवास रहे से थोड़ी ना हो जाही। लेकिन कहीं ना कहीं मैं सब चीज़ में बहुत ज़्यादा बिलीव करे हूँ संगवारी हो, तो मोला ओकर रिजल्ट मिलिस हे सच में। तो आप कितना भी बड़े हॉस्पिटल चल दो, कितना ही पैसा खर्चा कर लो, लेकिन जब तक वो नहीं चाहे ना भगवान जी हा, तब तक आप ला नहीं मिलने वाला है। तो बस मैं यही बोलहूँ, और सब जितना झन भी मोला पूछत हे और जितना झन भी माँ बनना चाहत हे, यही चाहूँ संगवारी हो कि बहुत जल्दी ओकर मन के झोली ला भोले बाबा हा भर दे खुशियों से, जैसे मोला माँ बनाइस हे वैसे ओकर मन के भी मुराद पूरा कर दे। काबर कि मैं बहुत अच्छा से समझता हूँ संगवारी हो कि बहुत ही पेनफुल सिचुएशन हरे हा, बहुत बेकार लगथे अगर कोई कुछ भी बोल देथे ना। कई झन तो अपन फीलिंग ला इतना लंबा लंबा लिखे रथे, इतना इतना साल, तो थोड़ा सा अच्छा नहीं लगे संगवारी हो। लेकिन बस यही चाहूँ कि भगवान ऊपर आप मन भरोसा रखो, हो जाही सब चीज़ ठीक होही। और आप मन बहुत दिन से एक ठो क्वेश्चन पूछत रहो संगवारी हो कि तोर देरानी मन ला कैसे पता हस, तोर दोनों देरानी ला कैसे पता चलिस हवे, मतलब राजरानी ला अउ पद्मनी ला कैसे पता चलिस हे संगवारी हो। जैसे कि सब पूरा फैमिली के देखे हो आप मन, तो जाहिर सी बात है, जैसे कि हमन आपके फैमिली हरन, त आप मन ला सब कोई ला कैसे पता चलिस हे, ये जाने के इच्छा होथे। तो संगवारी हो, सबसे पहली मैं हा बता देथव आप मन ला कि जब रानी प्रेग्नेंट होय रहिस ना, तो ओकर 3, 3.5 महीना बाद मैं गाँव गे रहेंव, लेकिन ओ समय कुछ ऐसे वीडियो नहीं बनाए रहेंव मैं हा। वैसे तो आप मन ला पता है कि वो मोला फोन में बता दे रहिस कि वो प्रेग्नेंट होहे करके। तो जब वो प्रेग्नेंट होय रहिस ना, तो मैं गाँव गे रहेंव, तो का बोलथे, वो सोनोग्राफी कराए रहिस हे संगवारी हो, मतलब 3 महीना बाद जो सोनोग्राफी होथे ना, तो ऐसे 3.5 महीना लगभग वो चलत रहिस हे, तो मैं गाँव गे रहेंव। फिर ओकर कमरा में मैं तैयार होत रहेंव, कुछ फंक्शन रहिस हमर घर में, गोद भराई वाला पद्मनी के शायद, तो ओकर कमरा में तैयार होत रहेंव संगवारी हो मैं हा। तो ओकर बाद ना वो सोनोग्राफी के जो भी रिपोर्ट रहिस ना, वो मोला अचानक से निकाल के दिखाइस हे, तो मोला एकदम अच्छा लगिस हे संगवारी हो, दिखाइस हे। तो वैसे तो ओ समय सिर्फ बताए रहिस, ओकर बाद वो मोला दिखाइस हे कि ये मोर सोनोग्राफी के रिपोर्ट हरे, फर्स्ट सोनोग्राफी ऐसे ऐसे होथे, तो तोर साथ भी ऐसी होही, देखबे मस्त, ऐसे करके हमेशा पॉजिटिव ही बोले वो मोला, हमेशा ही पॉजिटिव बोले संगवारी हो, कभी भी निगेटिव नहीं बोले वो मोला। तो बोले कि देखबे तोर साथ भी ऐसी होही, ते भी देखबे तोला एकदम मस्त लगही, कुछ समय बाद ते भी देखबे, ऐसे करके बोले वो मोला। ओकर बाद वो बोलिस मोला कि मोर, मतलब हमन तैयार होत रहेन, मोर टमी ला छू के देख ऐसे करके। तो संगवारी हो, पता नहीं मोर उतना समय ना मोर आँख में एकदम आंसू आ गया और मैं ऐसे बोले ओला कि नहीं, मैं नहीं छुओं ऐसे करके। पता नहीं मोला एकदम डर लग गिस हे। तो फिर वो समझ गिस कि मैं डरत हूँ करके, तो वो बोलिस कि ऐसे काबर सोचथस ते, ऐसे कुछ मत सोच, मैं ऐसे कुछ भी नहीं सोचों, छू के देख महसूस करके, का पता नेक्स्ट नंबर तोर ही लगने वाला है। ओकर मुंह के बात एकदम सच हो गे, वो प्रेग्नेंट रहिस तो मतलब ओकर मुंह के बात एकदम सच हो गे, वो नेक्स्ट नंबर मोर ही लग गे। मतलब वो बोलिस कि छू के देख, महसूस करके देख, तो मैं नहीं छुअत रहेंव संगवारी हो, मोला अच्छा नहीं लगत रहिस हे। तो वो बोलिस कि ऐसे कुछ भी नहीं होए, मैं ऐसे कुछ भी नहीं सोचों सारिका दीदी, तेहा ना ऐसे कुछ भी मत सोच, तोर भी बच्चा हरे, छू के देख ऐसे करके। तो मैं बहुत डर डर के छुए हूँ संगवारी हो। फिर ना, फिर हमन गले मिल के ना, मतलब मैं तो रो डले हूँ, मतलब एकदम इमोशनल हो गए हूँ। और एकदम उतना समय मोला एकदम ना बहनी वाला फीलिंग आइसे, मतलब कोई इतना, मतलब इतना बोलथे ना संगवारी, उतना ही बहुत बड़ी बात है। मोर साथ बहुत सारा निगेटिव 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 चीज होए रहिस हे। तो ऐसी बोलिस ना मोला, आप मन समझ गए हो, एकरे कारण ओकर से मैं कुछ ज्यादा क्लोज हूँ। तो ओहा ना मोला ऐसी बोलिस, तो फिर हमन एकदम गले मिले हन, ओकर से गले मिलके मैं रो डले हूँ एकदम। फिर आंसू आंसू पोछे हन, चल ठीक है, सब चीज ठीक हो जाही, रो मत तेहा, ऐसे करके बोलिस ओ मोला कि ओ तो नहीं रो, मतलब ओकर आंख में जल्दी से आंसू नहीं आए संगवारी हो। आप मन ला एक ठो बात बता देथों, इमोशनल हो गई रहिस हे, लेकिन ओ समय मोला स्ट्रांग बनाइस ओहा, वो बोलिस कि रो मत, सब चीज ठीक हो जाही, बहुत जल्दी ते भी मम्मी बन जाबे, ऐसे करके बोलिस हे, पॉजिटिविटी दिस मोला ओहा। तो ओकर बाद में कुछ दिन तक गाँव में रहेंव संगवारी हो, फिर मोर बर्थडे आइसे, तो मोर बर्थडे आइसे, तब भी वो मोला बोलिस कि देखबे, मोर बर्थडे में मोला दिस हवे भोले बाबा हा गिफ्ट, अभी तोर बर्थडे के बाद तोला गिफ्ट दिही। अउ सच में वैसी कुछ होइस हे संगवारी हो। तो ओला मैं बहुत दिन से ही बताना चाहत रहेंव, रानी ला मैं बहुत दिन से बताना चाहत रहेंव कि मतलब ते चाची बनने वाला हस करके, लेकिन मैं नहीं बता रहेंव, काबर कि मोला ऐसे लगत रहिस कि मैं अगर ओला बता दूँ ना तो हस्बैंड वाइफ वाला जो रिलेशन रथे ना संगवारी हो, एकदम स्ट्रांग रथे, तो कहीं ना कहीं से भैया ल पता चल जाही। लेकिन मैं ओकर मन के रिएक्शन देखना चाहत रहेंव, एकर वजह से मैं रानी ल नहीं बता रहेंव। भैया मन यहाँ आही तो वीडियो बनाहूँ, तो फिर या फिर ओला पता चलही तो भैया ल बता दिही, तो फिर मोमेंट कैप्चर नहीं हो पाही अच्छा से, ऐसे करके मैं ओला नहीं बता रहेंव। और बहुत दिन तक कोई भी नहीं बता रहे हन संगवारी हो, हमन मम्मी पापा बस ला बता रहे हन और कोई पता नहीं रहिस हे। तो जब भैया मन ला पता चलिस ना, ओकर बाद भैया मोला बोलिस कि ते रानी ल तिही बताबे ऐसे करके। मैं बोले हूँ, अब तुमन ये पर्ची ल दिखा देना ओला, का बोलथे, रानी ल ते दिखा देबे, छोटू भैया बोलो कि ते पद्मनी ल दिखा देबे ऐसे करके। तो भैया मोला बोलिस हे, बड़ू भैया हा, कि नहीं ते बताबे रानी ला, मैं नहीं बताऊँ ऐसे करके। रक्षाबंधन रहिस हे और हमन बाहर डिनर करके आहन, ओकर बाद वो बोलिस मोला कि मैं बोले हूँ भैया ला कि मैं बता दों का ऐसे करके फोन करके, तो वो बोलिस कि अभी अपन बुआ घर हे, बहुत झन होही, मत बता, सुबह बता देबे ऐसे करके। तो संगवारी हो, सुबह बताहूँ ऐसे करके सोचे हूँ और कंट्रोल करे हूँ अपन आप ला। और छोटू भैया हा पद्मनी ला बता चुके रहिस हवे, मतलब ओला भी बोले रहूँ कि बता देबे ते हा ऐसे करके। तो संगवारी हो, पर्ची रहिस ना, शायद छोटू भैया बताए नहीं रहिस हे, पद्मनी ना बैग में जो एनवलप रहिस ना, ओला देखिस हे तो ओहा समझ गिस हे कि मैं चाची बनने वाला हूँ करके। अरे हो, मैं रानी ल ना फोन करे हूँ, फिर मैं बोले हूँ का करत हस, ऐसी वैसी कुछ कुछ बात होइस हे। ओकर बाद मैं बोले हूँ कि मैं तोला कुछ बताऊँ का, मतलब खुशखबरी ऐसे तो नहीं बोले हूँ, मैं तोला कुछ बताऊँ का ऐसे करके बोले, तो बता बोलिस हे। तो मोला भी गिफ्ट मिल गया ऐसे करके बोले हूँ ना। तो का गिफ्ट मिलिस हे? अच्छा, रक्षाबंधन में, अभी रक्षाबंधन रहिस हे संगवारी हो, तो बोलिस कि रक्षाबंधन में गिफ्ट मिलिस, तेला बोलत हस का? हाँ, मतलब सब गिफ्ट सोच सकथस तेहा, रक्षाबंधन के भी सोच सकथस और मतलब बहुत सारा गिफ्ट सोच सकत हस, बता चल का मिले होही, ऐसे करके बोले हों। तो बोलिस कि नहीं ते बता तोला का मिले हे, साड़ी ये वो बहुत सारा चीज हमन बोलत रहेन संगवारी हो। फिर मैं ओला फाइनली बोले हों कि ते चाची बनने वाला हस करके, तो वो एकदम खुश हो गे संगवारी हो। फिर बोलिस कि मोर बेबी किक मारत हे बहुत ज्यादा, मतलब यहू खुश हो गे देख ऐसे करके। तो फिर बहुत ज्यादा खुश होइस ओहा और बोलिस हे कि अपन ख्याल रख, देखे मैं बोले रहे हों ना, सच हो गे ना, ते बहुत ज्यादा रोत रथस, तो सुन लिस फाइनली भगवान हा तोर, तो अब बिल्कुल भी मत रोबे और अपन ख्याल रखबे, ऐसे करके बोलिस हे। तो संगवारी हो बहुत ज्यादा खुश हो गइस, तो फोन के माध्यम से ओला ऐसी पता चलिस हे। मनी ला भी फोन में ही बताहों मैं हा, मतलब मोला ऐसे लगिस कि छोटू वो तो देख डले रहिस, वो अलग बात है, लेकिन मैं ओला भी फोन करे हों शाम को, काबर कि मम्मी मन बताइस कि ओमन शाम को जाही, छोटू भैया और पद्मनी शाम को जाही अमेरा से घर करके। तो मैं सोचेंव कि शाम को फोन कर लूँ ओला ऐसे करके, जब जाही घर तो। तो फिर ओकर बाद मैं शाम को फोन करे हों, और फिर वो जस्ट फोन करे हों संगवारी हो, और वो मोला कॉन्ग्रेचुलेशंस बोलिस हे, मैं चाची बनने वाला हूँ, कॉन्ग्रेचुलेशंस। मतलब मैं जस्ट फोन करे हों, हेलो बोले हों, और बधाई हो बोलिस हे मोला, काबर कि ओला पता चल गे रहिस हे, एंड ओला अपना देख चुके रहिस हे संगवारी हो, बहुत खुश रहिस हे ओहा, लेकिन मैं ओला फोन करके बताहों तो अउ ज्यादा खुश हो गिस ओहा। और वो भी ऐसी बोलिस हे कि ते अपन ख्याल रखबे, अकेला रथस ता, और हमन बहुत ज्यादा खुश हन ऐसे करके। तो ऐसी कुछ पता चलिस हे संगवारी हो ओमन ला फोन के माध्यम से। वो पास में रहतिस तो कुछ अलग मोमेंट बनतिस, लेकिन वही संगवारी हो, फोन तो फोन होथे, लेकिन ओमन फोन के माध्यम से भी अपन खुशी जाहिर करिस, तो बोलिस कि हमन बहुत ज्यादा खुश हन, अपन ख्याल रखबे करके। और सब कोई फिर बहुत खुश रहिस हे संगवारी हो। और ओमन भी बहुत दिन तक कोई ल नी बताए रहिस हे, काबर कि थोड़ा लेट से कंसीव होथे तो डर लगथे, एकरे वजह से ओमन भी कोई ल नी बताए रहिस हे। फिर धीरे धीरे तो ये ऐसे चीज हरे संगवारी हो कि खुद ही पता चल जाथे। तो आप मन बहुत ज्यादा पूछत रहो कि आप मन के देवरानी मन ला कैसे पता चलिस हे, बताओ बताओ। तो फोन के माध्यम से पता चलिस हे संगवारी हो, काबर कि अगर वेट करतेन ना, ओकर मन के लइका मन भी छोटे छोटे हे संगवारी हो, यहाँ ज्यादा आत नहीं रहिस ओमन, अउ रानी तो अभी आ ही नहीं सकतिस हे ना, तो इतना दिन तक वेट भी नहीं हो पातिस और मोला भी जाना नहीं रहिस हेवे। और ऊपर से हमन लड़की हरन संगवारी हो, वो भी शादीशुदा, तो कंट्रोल होए नहीं, तो मोला पता रहिस हे कि नहीं रुक पाबो हमन, बता ही देबो। तो ठीक रहिस हे इतना समय में बताना संगवारी हो। तो एकरे वजह से संगवारी हो बता देंव मैं ओमन ला, कुछ इस तरह से बताओं संगवारी हो। रानी के गोद भराई होइस त आप मन बहुत झन कमेंट करत रहो, सारिका दीदी काबर नहीं आइसे, सारिका दीदी काबर नहीं आइसे, ये वो बहुत सारा, बहुत झन निगेटिव कमेंट भी कर देथे संगवारी हो। तीजा के समय नहीं गे रहों तो बहुत झन बोलत रहिस कि कम से कम अपन गाँव चल देतेस, दोनों देरानी जेठानी मिल के मनाते हो। तो संगवारी हो, आप मन सही बोलत रहे हो और मैं डॉक्टर से पूछे हूँ एकरे वजह से कि मैं जा सकत हूँ का ऐसे करके, लेकिन मोर डॉक्टर एकदम सख्त मना करिस हे कि नहीं जाना है, मतलब अभी तो ट्रैवलिंग नहीं करना है, फिलहाल अभी तो नहीं करना है, ऐसे करके बोलिस हे। तो फिर नहीं गे हों संगवारी हो एकर वजह से मैं हा, वरना मैं तीजा वहीं जाके मनाहूँ सोचे रहे हूँ। अपन मइके नहीं जा पाहूँ तो का होगे, अपन ससुराल में मनाहूँ, काबर कि मोला ये तो पता रहिस कि रानी तो नहीं जाने वाला है करके, तो ओकरे साथ मना लूँ ऐसे करके और दीदी मन साथ मना लूँ करके सोचे रहे हूँ, लेकिन डॉक्टर बोलिस संगवारी हो नहीं जाना है, तो एकर वजह से मैं नहीं जा पाहूँ। बस यही कारण रहिस हे संगवारी हो, आप मन बहुत झन समझ गए हो। और संगवारी हो बहुत झन है ना ऐसे बोल देथे कि का बोलथे, काबर छुपात हो, काबर छुपात हो, प्रेग्नेंट हो तो बता दो ना, ये वो बहुत सारा कमेंट करथे। तो संगवारी हो, मैं आप मन ला भी बस एकर बोलना चाहत हूँ कि देखो, आप मन संग भी कभी भी ऐसी मोमेंट होही तो छुपाए वाला बात नहीं है संगवारी हो। कुछ दिन तक, मतलब ये तो डॉक्टर मन भी बोलथे कि कुछ समय तक बताना ही नहीं है वे ऐसे करके। तो वही, और मैं थोड़ा लेट से कंसीव करे हूँ संगवारी हो, तो मोला बहुत ज़्यादा डर लगत रहिस हे, एकर वजह से मैं हा ज़्यादा कुछ नहीं बोलत रहे हूँ। अपन से तो मैं कुछ भी नहीं बोलत रहे हूँ। मोला ऐसे लगिस कि कुछ भी चीज़ के एक सही समय होथे, वही समय में बता देंगे तो ज़्यादा अच्छा रही, ऐसे करके मैं हा नहीं बता। और संगवारी हो, मैं अभी गाँव गे रहे हूँ, तो गाँव से मैं आ चुके हूँ संगवारी हो। तो बहुत झन मोला ऐसे कमेंट करत रहिस कि दीदी तोला ज़्यादा सफ़र नहीं करना चाहिए। तो हाँ, वो तो सही बात हरे, आप मन इतना ज़्यादा केयर करथो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, मोला बहुत सेफ्टी से लेगथे मोर हस्बैंड जी हा, और बहुत सेफ्टी से लाथे। वैसे मोला खुद बहुत डर लगथे, मैं नहीं जाऊँ नहीं जाऊँ करके बोलत रथों, लेकिन वो बहुत सेफ्टी से लेगथे संगवारी हो मोला। और मतलब यहाँ ना मैं अकेला रथों तो मोर बहुत मूड स्विंग होथे और थोड़ा से ना बोर हो जाथों मैं यहाँ। तो एकर वजह से ना जब भी छुट्टी मिलथे, ओला एक्स्ट्रा छुट्टी मिलथे, तो मोर माइंड फ्रेश हो जाही, लइका मन से मिलहूँ, फैमिली से मिलहूँ तो अच्छा लगही, ऐसे करके मोला लेगथे संगवारी हो गाँव हा करके। काबर कि एक जगह रहबे ना संगवारी हो तो दिमाग हा थोड़ा एकदम चिड़चिड़ाहट आ जाथे एक जगह में रहे रहे। तो बस ओ मोला भी बहुत अच्छा लगथे संगवारी हो, ओकर मन से मिलथों पूरा फैमिली से। तो एकरे वजह से अभी गे रहे हों मैं गाँव। फैमिली से मिलके तो अच्छा ही लगथे संगवारी हो, बहुत सेफ्टी के साथ लेगथे मोला ओहा, काबर कि वो खुद ही पापा बनने वाला है इतना समय के बाद, तो ओला मतलब बहुत ज़्यादा केयर करथे वो मोर संगवारी हो। मैं भी अपन केयर बहुत ज़्यादा करथों, काबर कि मैं अकेला रथों, लेकिन वो भी मोर केयर करथे। वैसे भी अभी कहीं जाना नहीं है संगवारी हो, तो घर जाना ही सबसे ज़्यादा बेस्ट और सेफ्टी लगथे, मतलब घर जाना ही। तो हमन घर बस जाथन, ओकर बाद कहीं भी नहीं जान, और मंदिर वगैरह चल देथन, जैसे कि अभी गे रहे हों मंदिर, वैसी मंदिर जाए से थोड़ा शांति मिलथे संगवारी हो। तो आज के व्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। आप मन मोर सब वीडियो ला इतना ज़्यादा मया दुलार प्यार दे हो, ओकर बर बहुत बहुत धन्यवाद। और वैसे ही अपन मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। इतना सारा कमेंट कर रहे हो, सब कमेंट के रिप्लाई तो नहीं कर पाहूँ मैं यहाँ एकदम पर्सनली। तो सबके लिए आप मन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद है, जो आप मन इतना मोर वीडियो ला प्यार दे हो। व्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। और वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दू। मिलथन एक बहुत ही अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे और ओम नमः शिवाय।